धन्यवाद भाई सूरज जायसवाल जी, जिनका कृपा से सबके जीवन में आवे खुशहाली, ओ मैया वीणावाली। बिल्कुल, हमरा सभी के माय सरस्वती के कृपा से ही सब कुछ प्राप्त होइ छै। पहले उनको आराधना के साथ कार्यक्रम आरंभ हो गए। अब हम बस ये जे चूंकि कार्यक्रम अभी बहुत लंबा चलना है और अभी से नहीं करे के हमरा सनी कार्ड में लिखी देले छै जे अपनो बिहार के प्रसिद्ध भोजन छिकै, ओकरो हम सब एहि लेली व्यवस्था करलिए कि सब साहित्यकार जे हमरो अभिभावक के, जिनका सानिध्य में हम सनी धीरे धीरे कोशिश कर रहलो छियै आगू बढ़े के, हुनका साथ बैठी के बातचीत, कविता तो बहुत होइ छै, एक बारी भोजन करे के भी आनंद हमरा सभी के मिला, एकरा लिए हम सब व्यवस्था करना चाहिए। वहां तक ही कार्यक्रम जेते।